कि बिरह के तवा पर एक औरत बाड़ी जेकर पति परदेश बाड़े औरत अपना पति के लगे फोन कर कहते राजा कि बिरह के तवा पर करे छे वो गजाता कि बिरह के तवा पर मनोज भैया बिरह के तवा पर बिरह के तवा पर करे छे वो गजाता ब्रजेश भैया साथ ही साथ सागर फिल्म से और तमाम यूट्यूब चैनल जितना भी बाड़े हमारे भाई सबके दिल से प्रणाम। इतना ज्यादा चैनल बा कि केकर नाम ले केकर ना ले मेरा पते नहीं के चला कि बिरह के तवा पर बिरह के तवा पर बिरह के तवा पर करे छे वो गजाता बिरह के तवा पर करे छे वो गजाता हाथ के मेहंदी हमारा लोट से धोवा जाता हाथ के मेहंदी हमारे लोट से धोवा जाता बिरह के तवा पर बिरह के तवा पर करे छे वो गजाता हाथ के मेहंदी हमारा लोट से धोवा जाता हाथ के मेहंदी हमारे लोट से धोवा जाता। और ये रूपा जी हैं, मैं चाहता हूं कि एक बार जोरदार आप सब ताली बजा दीजिए रूपा जी के लिए। छोटी छोटी रातें लंबी हो जाती है लंबी हो जाती है दिल में बेचैनी आंखों में इंतजार होता है जब किसी से प्यार होता है जब किसी को किसी से प्यार होता है। दिल में बेचैनी आंखों में इंतजार होता है जब किसी से प्यार होता है जब किसी को किसी से प्यार होता है। हाथ के मेहंदी हमारा लोट से धोआ जाता हाथ के मेहंदी हमारे लोट से धोआ जाता। अच्छा ये जो व्यवस्था है ना रुकिए एक मिनट जो भी हमारे सेटरिंग वाले भाई हैं एक बार इस मंच को आप देखें क्योंकि बहुत ज्यादा हिल रहा है। ये निवेदन है आपसे कि इसको व्यवस्था इसको करें नहीं तो हम लोग गा नहीं पाएंगे। जो भी कलाकार है इधर ही रह जाएंगे नहीं तो आपको बड़ा थोड़ा सा और मंच करना चाहिए था। ये बहुत ज्यादा हिल रहा है कि टुकुर टुकुर तकले रात बीते जगले चढ़ल जवानी मोर पिया तू बड़ा पगले चढ़ल जवानी मोर पिया तू बड़ा पगले चढ़ल जवानी मोर पिया तू बड़ा पगले टुकुर टुकुर तकले रात बीते जगले चढ़ल जवानी मोर पिया तू बड़ा पगले चढ़ल जवानी मोर पिया तू बड़ा पगले चढ़ल जवानी मोर पिया तू बड़ा पगले। कन्हैया जी अगर मेरी आवाज आप सुन रहे हैं तो इसको आकर के सही करें। छुअला पयापन देहिया छुअला पयापन देहिया छुअला पयापन देहिया अपने गन गन जाला छुअला पयापन देहिया अपने गन गन जाता हाथ के मेहंदी हमारा लोट से धोआ जाता हाथ के मेहंदी हमारे लोट से धोआ जाता। बिरह के तवा पर बिरह के तवा पर करे छे वो गजाता हाथ के मेहंदी हमारा लोट से धोआ जाता हाथ के मेहंदी हमारे लोट से धोआ जाता। भैया परदेसिया बलम के बिना रहलो न जाता
देसिया बलम के बिना रहलो न जाता छोड़ी के पराइल हमरा छोड़ी के पराइल हमरा इहे बुझाता परदेसिया बलम के बिना रहलो न जाता परदेसिया बलम के बिना रहलो न जाता हाथ के मेहंदी हमरा लोर से धोआ जाता हाथ में मेहंदी हमारे लोर से धोआ जाता पिया धनंजय कमले लबटिया तू दे तोहरा बिरह में हो गइल बा पगली के भेष तोहरा बिरह में हो गइल बा ए बलम सुना ना तोहरा बिरह में हो गइल बा पगली के सदमा धनंजय कमले लबटिया तू दे तोहरा बिरह में हो गइल बा पगली के भेष तोहरा वियोग में हो गइल बा पगली के भेष तोहरा वियोग में हो गइल बा पगली के भेष होनी जब करी ले होनी जब करी ले होनी जब करी ले आंसू हमरा आ जाता होनी जब करी ले आंसू हमरा आ जाता मनोज सर यही में गोलू भैया के गीत बा जख्मी भैया के लिखल कि होठवा के ललिया कानवा के बोलिया अखिया के तोहरो कजारवा होठवा के ललिया कानवा के बोलिया अखिया के तोहरो कजारवा एहो धने पागल बनवाले बा नक के नथुनिया सीनावा के तोहरो सिंगारवा एहो धने पागल बनवाले बा नक के नथुनिया सीनावा के तोहरो सिंगारवा हाथ के मेहंदी हमरा लोर से धोआ जाता हाथ में मेहंदी हमारे लोर से धोआ जाता पिया धनंजय बिरजे लबटिया तू देश तोहरा बिरह में हो गइल बा पगली के भेष तोहरा वियोग में हो गइल बा पगली के भेष तोहरा वियोग में हो गइल बा पगली के भेष हमने के गार्जियन आदरणीय डॉक्टर मनोज जी आदर्श हॉस्पिटल मैरवा अच्छा दढ़िया जन बनाई अच्छा गा देता नहीं तोहरा बिरह में हो गइल बा पगली के भेष तोहरा वियोग में हो गइल बा पगली के भेष तोहरा वियोग में हो गइल बा पगली के भेष हम सबके गार्जियन बड़ भैया अंकेश इंटरटेनमेंट से अंकेश भी हमने के बीच महल बनी एक खाली रुआ से चाप के खाली जहां पानी लौकत नहीं के खाली उंगली डोला दी ओहो गोड़ लागत नहीं अब भाई ऐसे बुजुर्ग आदमी को आप नहीं देख पा रहे लेकिन लौकत नहीं कि बैठल बानी नो फोन जब करी ले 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 आंसू हमरा आ जाता फोन जब करी ले आंसू हमरा आ जाता चले भैया कि हाथ के मेहंदी हमरा लोर से धोआ जाता कि हाथ के मेहंदी हमरा लोर से धोआ जाता हाथ के मेहंदी हमारे लोर से धोआ जाता बिरह के तवा बिरह के तवा बिरह के तवा कदे जे छेम का जाता बिरह के तवा कदे
हाथ के मेहंदी हमारा लोग से धोआ जाता, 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 कि हाथ के मेहंदी